बड़ी दुख के साथ कहना पड़ रहा है जितने भी भाई बहन मन हैं और साथ थोड़ा दुर्घटना हो जाए है। मैं एक्चुअली बताया चाहूँगा कि तुम्हारा हालात खराब है देख सकाला। जोहार सब कोई के गाइस, बहुत ही दुख कर साथ में कहे पड़ो थे। नागपुरी इंडस्ट्री का number 1 rappers MJ Majnu इस समय में किसन हालत में है, बहुत कोई के तो पता है, और अगर पता न के तो वीडियो के पूरा तक देखबा। ई वीडियो में डिटेल ने बात करो एमजे मजनू कर का होला और किसन में होला। अगर तुहिन भी जाने चाहल तो वीडियो के पूरा तक देखबा। एमजे मजनू कर बहुत सारा नया नया गाना रिलीज होए वाला रहे और एक से बढ़कर एक नया नया प्रोजेक्ट में काम चलत रहे। बट एमजे मजनू का जितना भी नया गाना रिलीज होए वाला रहे, जितना भी नया नया प्रोजेक्ट में काम चलत रहे, सब कुछ कैंसिल हो गया। ई न्यूज के सुनाए के लिए काफी ज्यादा सैड फील करो थी। एमजे मजनू नागपुरी इंडस्ट्री में बहुत सारा हिट गाना दोत रहे, बट इस समय में एमजे मजनू कर एक्साइटेंट हुई जाहे, एमजे मजनू घायल हुई जाहे। एमजे मजनू इस समय में बहुत गंभीर हालत में आहे। एमजे मजनू कर हाथ पैर में चोट लग है। एमजे मजनू गाना कर शूटिंग करे जात रहे, उस समय में एक्साइटेंट हुई गलक। इस समय में एमजे मजनू के रांची कर अस्पताल में एडमिशन करल जाहे। एमजे मजनू जब से नागपुरी इंडस्ट्री में कदम रखलक तब से ही हमें के एंटरटेनमेंट करते आओ थे। एमजे मजनू हमेशा नागपुरी इंडस्ट्री में कुछ नया करे कर बारे में ही सोचेला। हमें दुआ करो कि एमजे मजनू जल्द से जल्द नागपुरी इंडस्ट्री में वापस आओ और पहले जैसे एंटरटेनमेंट करो। मोर वीडियो अब बहुत जल्द आवी एगो धमाकेदार और हिसाब एक्टिंग में यूज करे के लिए हिसाब करल जा है, सब नकली है। जितने भी भाई मन है, जितने भी मोर चाहने वाला मन है, तो टेंशन नहीं लेवा, बस थोड़ा सा इसने मैं लोगों के सस्पेंस में डाले चाहता हूँ। ठीक हाँ, बस ये एक्टिंग लेसन गेटअप करल जा है। तो अगर केकरो ठेस पहुँचे गलती सलती अगर क्वेश्चन कुछ दिल में लागत है तो माफ कर देबा। गाइस, अगर एखन तक ले हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करे तो अपना सदरी भाषा में आगे नेक्स्ट लेवल कर कंटेंट आवे वाला है। अगर नेक्स्ट लेवल कर कंटेंट मन के मिस नहीं करे चाहल तो इनके पता है कि अगर कहे तो जल्दी से कर दो। बहुत जल्द मिलब नया वीडियो में। जय जोहार, जय आदिवासी।